लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराविकूब चॅनल करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा सोमवारी वाराणसी येथील बलिया लोकसभेची निवडणूक पार पडली यावेळी इंडिया आघाडी युतीचे उमेदवार सनातन पांडे आणि सर्व पक्षाच्या नेत्यांच्या विजयासाठी काशीच्या धार्मिक नगरीतील अस्सी येथील मच्छली बंदर मठात प्रार्थना करण्यात आलेली आहे ज्येष्ठ सामाजिक पार्टीचे नेते बिजरेश यादव यांच्या नेतृत्वाखाली उपस्थित डझनभर कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे वैध नेते राहुल गांधी आणि सामाजिक पार्टीचे नेते अखिलेश यादव यांच्या विजयासाठी भगवान शिवांची प्रार्थना केलेली आहे मी माझ्या पूर्वजांकडून असं ऐकलं आहे की बाबा विश्वनाथ यांच्या दरबारात किंवा त्यांच्या नगरीत येऊन ज्याची इच्छा असेल ती तो पूर्ण करतो हे लक्षात घेऊन हा पूजा विधी करण्यात आला असल्याचं बिजरेश यादव यांनी सांगितलं आहे भाजपच्या गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात जनतेने त्रास सहन केलाय महागाई शिगेला पोहोचली आहे नोटाबंदी आणि जीएसटी मुळे प्रत्येक वर्गात रस्ता आहे यामुळे लोकसभा निवडणुकीत परिवर्तनाची स्थिती दिसून येते चारशे पार करण्याचा नाराही खोटा ठरेल आम्ही बाबा विश्वनाथ धाम येथे भारत आघाडीच्या उमेदवारांच्या विजयाच्या शुभेच्छा घेऊन आलेलो आहोत आम्मी ऐक है कि इतने को रिकाम्या हाथा ने परत जो नहीं तो आम बाबा रिका हाथ में परत पाठ नहीं अशी प्रतिक्रिया बिजरे यादव्यक्त जी एक कैसा आयोजन है ये हम मैं जनपद बलिया का मेरा नाम है और मैं बलिया का निवासी और हमारे यहाँ से प्रत्याशी श्री शांत पांडे जी और मैंने मुन्नत मांग रखा है बाबा से कि उनको भारी से भारी बहुमत से उनको जीत मिले और इसी कामना के साथ मैं काशी आज अभिषेक कर रहा हूँ और जितने इंडी के गठबंधन के प्रत्याशी हैं मैं सबकी जीत की कामना करता हूँ अखिलेश जी की दीर्घायु की कामना करता हूँ राहुल जी की दीर्घायु की कामना करता हूँ अच्छा इस बार मोदी जी ने तो ये मोदी ने चार सौ बार का नारा दिया है ये सब जुमला है ये जुमला है देश में दस साल से सा जुड़ी इन्होंने किया है जनता त्रस्त है महंगाई रोजगार ये सब चरम सीमा पे है ये चुनाव जनता स्वयं लड़ रही है और इस बार जनता की जीत होगी और मोदी जी इसमें चुनाव हार रहे हैं और हारेंगे हारे आपके बलिया अगर सीट की बात की जाए तो नीरज शेखर पूर्ण रूपेण भाजपा से हैं ठीक उनके लिए पूरी संघ और भाजपा दोनों लगी हैं बावजूद इसके आप लोग लड़ रहे हैं उसका उनके जीत के समीकरण बन रहे हैं वहाँ पर नहीं नहीं बिल्कुल नहीं उसका मुख्य कारण है नीरज शेखर सांसद रहते हुए भी बलिया में कोई काम नहीं किया कोई भी काम उठाया कहीं भी न शिक्षा है न सड़क है न बिजली है कुछ भी नहीं है वो अपने बाप की रश्म बुझाना चाहते हैं और बलिया के भी स्वीकार नहीं करते हैं और बलिया से एक लाख मतों से बाबा जीत के दिल्ली पहुँचेंगे चुनाव के बाद इस इसके पहले जो जो अखिलेश जी जिसमें मुख्यमंत्री थे बलिया में उन्होंने यूनिवर्सिटी देने का काम किया तीन तीन ओवर ब्रिज देने का काम किया और इंजीनियरिंग कॉलेज मेडिकल कॉलेज बालिका इंटर कॉलेज सब कुछ मिला है बलिया को बाबा जीतेंगे तो अखिलेश जी के सपनों को आगे बढ़ाएंगे जो गठबंधन का जो घोषणा पत्र लिखा हुआ है सब चीज़ पूरा करेंगे योगींचा बुलडोझर केवळ एका वर्गापुरता मर्यादितच राहिलेला आहे बीएचयू प्रकरणातील आरोपी बलात्कारांवर आजपर्यंत कठोर कारवाई झालेली नाही माणसाला ओळखल्यानंतर बाबांचा बुलडोजर फिरतो हे यावरून स्पष्ट होतं येत्या चार जून रोजी जाहीर होणारा निवडणूक निकाल भारत आघाडीच्या बाजूने असेल, असेल असा विश्वास देखील यावेळी बिजरेश यादव यांनी व्यक्त केलेला आहे संजय परमार नाशिक न्यूज नाशिक